जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, सुबह सुबह के सब झन ला गुड मॉर्निंग। और अभी बजत हे 9 और एक मैं उठात हूँ बिस्तर मन ला। देखो सब झन उठ चुके हे और ऋषभ चले गए हे स्कूल संगवारी हो। ओकर स्कूल के टाइम होथे 8:30 बजे, तो चले गए स्कूल। और आप मन के भैया जी हा अभी सोए हुए हे, स्कूल से आगे छोड़ के ऋषभ ला, ओकर बाद अउ सोहे। त एला देबो चाय पानी और बिस्तर ला उठा लेथों पहले, तेकर बाद जाहूँ किचन में। तो बने रहो संगवारी हो आज के व्लॉग में कंटिन्यू। और संगवारी हो, एती मोर पूरा काम हो चुके हे, सब्जी बन के भी तैयार हे। देखो चावल के सब्जी और आप मन के लिए भी चाय लेके जाना है, चाय और पानी। त संगवारी हो, मैं आ चुके हूँ रूम में, एकर लिए हरे पानी पकड़ो, पानी पीजिए। त संगवारी हो, मोर ननंद जी जात हे घर। देखो पूरा जोरन जारन हो चुके हे। यहाँ दे सुबह सुबह से बैग तैयार हो चुके हे और एमन भी हो चुके हे रेडी। और भांची कता पता नहीं, वो तैयार हो घूमे ल चल दे हे एकदम फ्री होके। त संगवारी हो, देखो ये दागे हमर भांची हा, देख तो जय जोहार बोल, चल। जाती भी राती कहाँ जात हस? जय जोहार संगवारी हो, बोल ना रे। काबर जात हस त? काबर जात हस घर वो बता, बता ए मन ला, काबर जात हस घर? पूजा होई तेकर सेती। काकर घर में? तोर घर में? हाँ। हाँ, त अउ काबर? त संगवारी हो, मोर ननंद जी जात हे घर, काबर कि ओकर घर कार्यक्रम हे तो। और संगवारी हो, बहुत दिन के आए रहिस हे एकर तबीयत थोड़ा ठीक नहीं रहिस हे, तो आप मन ला नहीं मिलवाहूँ एकर से। तो जब ये फिर से आही ना संगवारी हो, तब मिलवाहूँ आप मन से। त संगवारी हो, देखो चल दिसे और माँ भी गिसे संगवारी हो, तो माँ हा छोड़ के आही ओमन ला। संगवारी हो, ये बहुत कम आथे मोर ननंद हा, और आथे ना तो मतलब 1-2 महीना रुक के जाथे, तो ऐसे ही रुके रहिस हवय, तो जात रहिस हे त देखे हूँ तो एकदम मोला सुना सुना लगत रहिस संगवारी हो। तो संगवारी हो, सब झन चले गे हे ना, अब घर हो गे सुन्ना, अकेला मैं भी बस बचे हूँ। माँ भी गिस हे बे छोड़े बर, तो छोड़ के आही संगवारी हो, माँ हा रुके नहीं, काबर कि हमर यहाँ भी काम हे बे अभी, त नहीं रुक पाए वहाँ। तो फिर बने रहो, चलो संगवारी हो व्लॉग में कंटिन्यू। मैं अपन काम बुता ला कर लेथूँ, बर्तन वर्तन साफ करना है और पोछा झाड़ू भी लगाना है, तो बने रहो कंटिन्यू व्लॉग में। तो संगवारी हो, मैं करत हूँ बरस, मैं करत हूँ बरस, और वो है देख लीपत हवे। तो संगवारी हो, नहा के हो चुके हैं रेडी वेडी, खाना पीना हो चुके हैं कंप्लीट। ये आ चुके हैं स्कूल से देखो, और हमन घूमे ल जात हन ना रिसा, कहाँ जात हन? तो जय जोहार संगवारी हो, तो मैं आ गया हूँ ड्यूटी ले। नहीं यार, मोर दुकान ला बढ़ा के आ गया हूँ भाई। अब चल। जल्दी आ, जल्दी आ, चल पी, आकर, आकर, आकर। चलो पियो, पियो। अरे वाह, एक नंबर यार। पानी पी, पानी पी। अच्छा बच्चा है तू रे। बिजनेस करके अपन दुकान बढ़ा के संगवारी हो। तो देख, एला हैंडल में लगाए संगवारी हो, ऐसे बनाता हूँ मैं व्लॉग में। देख, एला सिखाता हूँ इसने बना करके। मैं कुछ बोलना चाहते? ये हमर बाबू यादव है ना बाबू? त संगवारी हो, मैं ना कहाँ गे रहे हूँ तेला आप मन ला नहीं बताहूँ, तो अभी बतात हूँ। मैं हा ना गे रहे हवं अपन मइके कुछ काम से, और ए गे रहिसे मार्केट पूजा के सामान खरीदे बर। तो हमर यहाँ ना कल पूजा है संगवारी हो, लेकिन का चीज के पूजा है तेला आप मन ला कल पता चलही। आज आप मन के लिए सस्पेंस है एकदम, काबर कि कल तो व्लॉग मतलब बनही संगवारी हो, तो परसों आही शायद व्लॉग हा, तो आप मन ला पता चलही कि का के पूजा है और कहाँ पूजा है तेला, है ना। तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। का है, सर्दी धरी थी। तो संगवारी हो, ये अपन ड्रेसिंग, का बोलते हैं, ड्रेसिंग के टूर करवात हे। हाँ, ये ऋषभ के दवाई मन हे, और ऋषभ के दवाई मन रहिथे एमा, है ना ऋषभ? अउ का का रहिथे बता संगवारी मन ला। अउ का रहिथे तो पता नहीं। बता दे ना। का हरे? मंगलसूत्र हे का? टूट गई। मत निकाल भैया। मत निकाल बेटा, टूट गई है। मंगलसूत्र हे। टूट गई है, मत निकालना कि टूटा। तो संगवारी हो, एमन ना माँ बेटा दोनों झन ऐसे हे, कि कहीं भी चीज लेबे ना, ओला पक्का तोड़ही। एमन पहले तोड़ के चेक करथे पूरा बारीकी के साथ, तोड़ ताड़ के। तो चलो संगवारी हो, बाय बाय। संगवारी हो, देखो, एमा मोर का गलती हे, तेला बता। अतना बस बता दे, जब ए ह टूटे हे, त ओमा मोर का गलती हे, तेला बता। संगवारी हो, एकरेच गलती हे पूरा पूरा, करके मन तोड़थे पहली, ओकर बाद में जोड़थे। यहू वइसने हे, कहीं भी लेबे ना खिलौना, तो पहली तोड़थे, ओकर बाद जोड़थे। अरे, शर्मा गे। चलो, अब ड्रोन बना।